के रिश्ता तय करे बर पांच झन प्रमुख सियान मन पहुंच गे। अब जाके विधवा माता ल कथे, "माता राम, हम तोर घर, हाँ, लड़की मांगे ला आए हन।" "हाँ, काकर बर ए बबा?" कथे, "जानत तो आत्माराम दुबे?" "कइसे नहीं जानों, ओकरे पुत्र आ गे हे, अब ओकरे बर हमन लड़की मांगे ला आए हन।" कथे, "मोर गरीबी नो बबा हो, अब जइसे तुमन चाहत तइसे होही।" पिता तेकर बीत गे, कहे लगे, "हमन दोनों डहर के चूल्हा ल देखबोन दई।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सियान मन अइसे रहिस पहिली, जेकर कोई नहीं रहय, तेकर गांव ददा भइया बन जाथे। हव, एक झन टूरा रहय उसने गा, ओकर माता पिता बीत गे रहय, बड़ सुंदर टूरा, मुरहा पोटा अस रे, तोर जुग जोड़ी जोड़ देबोन की। अब जाय देखे ला, जिहां जाती हो तोतरा दे, ओ रहय टूरा तोतरा। अउ लड़की मन कैंसिल कर दे, "हमन नहीं जान तोतरा मोतरा बर," कही। 4 साल होगे ददा, लड़की नहीं मिली। ओ तोतरा टूरा अउ कहाथे, "ये दाव तलन बबा," कथे, "नहीं जान, हमर जबान ल काटत दो," कहा, "झन गोठिया, कभी गोठियाई देथा।" कइसे? बर बिहाव होत रहती, तहन तोर पड़ात रहते जीवन भर। कइसे? "ये दारी नहीं गोठियाव गा," कइसे? "आखिरी बारे, अब ये दारी कहीं गोठियाबे, ते जीवन में तोर बर लड़की नहीं खोजन की।" अब गिन एक जगह ददा, मोट डांट लड़की, दम्मस, दम्मस, अइस पानी दीस, पाँव परिस, सियान मन कथे, "जोरदार हे जी लड़की, असने गरीब घर जाथे त रोपा लगाथे," कहा। हे नी? अउ सियान मन के बात ल सुनिस लड़की, "ददा, मोर बेटी ल मांगही," कहिके, "जा बेटी, चाय नाश्ता बनाबे," किहिस गा। लड़की चाय नाश्ता बनाए चल दी। अब ये टूरा ल पूछे लग गे, "कोन हा?" लड़की के ददा हा। "का नाम हे बेटा तोर नाम?" "तोला झन गोठियाबे केहे रहय।" "नी गोठियाई।" "तोला कथों जी, का नाम हे?" कहिके, "नी गोठियाई।" अउ नी गोठियाई तब तो लड़की के ददा कथे, "अइसने में कोंदा मोंदा हे का ददा?" अउ कोंदा हे का किही तब कहे लग गे एक झन सियान कथे, "कोंदा ओंदा नी होय गा।" त कइसे? आज मंगलवार हे, हनुमान का वार हे, सच्चे मन से जो भी पूजे उनका बेड़ा पार हे। आज मंगलवार हे, हनुमान का वार हे, सच्चे मन से जो भी पूजे उनका बेड़ा पार हे। आज मंगलवार हे, हनुमान का वार हे, सच्चे मन से जो भी पूजे उनका बेड़ा पार हे। आज मंगलवार हे, हनुमान का वार हे, सच्चे मन से जो भी पूजे उनका बेड़ा पार हे। सच्चे मन से जो भी पूजे उनका बेड़ा पार हे। सच्चे मन से जो भी पूजे उनका बेड़ा पार हे। कहे लगे, आज मंगलवार हे बाबा, उपास रथे। ओतकी जुवार छोकरी नाश्ता धर के आत रहय गा, सेव, केरा, अंगूर, चाय वाय सब। आज मंगलवार हे, ये उपास रथे, न गोठियाय नहीं, न नाश्ता नहीं करे किहिस गा। ओ टूरा कथे, "हत तोरे अजरहा डोकरा, भले नी गोठियाय कतिस हे, नाश्ता ल कार बंद करत होही," कही। सब झन नाश्ता ल झोंका लिन, टूरा ल नी दिन गा। टूरा ल कथे, "त कतका जुवार खाही?" कथे, "दिन बूड़ आरती करही त खाही।" ओ टूरा कथे, "दिन ल बूड़न दे, त दमोरहूं," किहिस। सांझ होइस तब अगरबत्ती ल तुलसी जांवरा म कोचक दिस ददा। अब उपास रतिस ते बने पूजा करतिस वा। अब बइठिस, हाथ झोंकइस भात ल गा। सियानहा मन कथे, "कइसे कर?" "खान दे ना, तोर का जात हे? नाश्ता त करन नी देहस," कही। त जवनहा खवई कबे अउ सियानहा के। ए तोतरा टूरा झेल दिस ददा गपा गप। अउ डोकरा मन थथेलत हे। अब पोरसोना धर के छोकरी निकलिस, अउ रसोई डहर ले। त गोड़ा डहर ले छुछू निकल गे जी। अरे छुछू हो, छुछंदर, मुसवा के डुप्लीकेट। अउ गरगर गरगर अइस तेला टूरा देख डारिस, ओला झन गोठियाबे केहे रहय गा टूरा ला। अउ छुछू अइस तेला देखत हे, गरगर गरगर अइस, अउ पतरी वतरी ल नहक नुहका के कमीज भीतरी खुसर गे टूरा के। अउ कमीज में खुसरही त घुरघुरासी नी लागही। ओ टूरा उठ गे, "तुतु, तुतु," किहिस ओ। अउ तुतु किहिस त टूरी कथे, "तुतु नी होय, मुतवा ए," अइसे किहिस गा। अइ नी, सियान मन खात रहय ते भात ल पतरी म उलक डारिन। ये तुतु कहाय, ये मुतवा कहाय, सियान, एक झन सियान कथे, "ये कार गोठियाइस ओ यार," कथे, "अच्छा करिस गोठियाइस ते, नी सुनत हस? ये टूरा तोतरा हे, तइसने वहू तोतरी हे," किहिस। ये तुतु कथे, वो मुतवा कथे। तब दुनिया को बनाना, बना के फिर चलाना, उन्हीं का काम है, बड़ा जोरदार का इंतजाम है। ये दुनिया को बनाना, बना के भी चलाना, उन्हीं का काम है, बड़ा जोरदार उनका इंतजाम है। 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 दुनिया को हंसाना, हंसा के फिर रुलाना, उन्हीं का काम है। बड़ा जोरदार का इंतजाम है। दुनिया को हंसाना, हंसा के फिर रुलाना, उन्हीं का काम है। बड़ा जोरदार उनका इंतजाम है। बड़ा जोरदार का इंतजाम है। बड़ा जोरदार।